हाँ रे बेबे, राम राम। स्याऊ माता के व्रत की कहाणी ल्याई सूं। स्याऊ माता की व्रत करां जिद कहाणी सुणनी पड़ै सै भाण सारियां नै। हर कोई भी अपणी बेबे काढ़ के सुण लियो। जय मेरे स्याऊ माता की जय, स्याऊ माता की जय, स्याऊ माता की। दो नणद भावज थी, सारी दुनिया माटी, स्याऊ माता का व्रत आ गया, तो सारी दुनिया माटी ल्याण जाती। दो नणद भावज भी त्यार हो ली। नणद बोली, "चाल भाभी, माटी ल्यावांगे।" बोली, "चाल भाभी, चालांगे।" दोनों जणी माटी ल्याण चली गई। माटी ल्याण चली गई तो माटी खोदण लागी तो स्याऊ माता के बच्चे थे वो कट गए। बच्चे थे वो कट गए तो बेबे स्याऊ माता के, स्याऊ माता आई, क्रोध में भरगी, हैं, लागी रांड मंती करण। बोली, "तन्ने मेरे बच्चे काटे, मैं भी तेरी कूख बांधूंगी।" उसकी कूख बांधण चाली। भावज बोली, "अक स्याऊ माता, मेरी नणद नै छोड़ दे, मेरी बांध दे।" बोली, "ठीक सै, मैं तो तेरी बांध दूंगी।" उसने उसकी बांध दी। पालणे के पालणे में रह गए, आंगण के आंगण में रह गए। कूख बांधी, कूख बांधी तो उसने हो गए कूख बांधी 6 महीने। सो विचार लगाया, क्यूकर बोल्या, नू के पैर पड़े सै, क्यूकर कूख खुलै, किस तरह कूख खोलूं। एक बूढ़ी गां थी, वा बैठ्या करदी, बिचारी नै कोई कोनी गेरा था चारा, कोई कोनी गेरा पाणी प्यावै था। उसने लाया विचार लिया, बुढ़िया माँ की, इस लंगड़ी गां की सेवा करूं तो के बेरा लंगड़ी गां मेरी सुण ले, मेरी कूख खुल ज्या। उसके रोज झाड़ू बारी करण लागी अर रोज पाणी भरण लागी। पाणी भर के धर दे, चारा गेर दे, उसका गोबर ठा दे। तो वा सारा दिन उसकी सेवा में लागी। वा लंगड़ी गां नै लाया विचार, इसी कौण सै, बोल्या मेरी सेवा करण लागी। एक दिन वा लुक्की देखण लागी, तो लुक्की देखण लागी तो वा सेवा करदी पाई। तो बोली, "बेबे, तन्नै मेरी के जरूरत पड़गी, तू मेरी इसी सेवा में पड़गी।" बोली, "पहली वचन भर ले गऊ माता, तन्नै पाछै बताऊंगी।" बोली, "ठीक सै, एक वचन भरूं, दो वचन भरूं, तीजा वचन भरूं, नरक कुंड पाऊं, बता।" बोली, "बुढ़िया माँ, तेरी स्याऊ माता बाहण सै, लंगड़ी गां, तेरी स्याऊ माता बाहण सै, उसनै कह दे तो तू मेरी कूख खोल देगी। गलती होगी म्हारे पै, गलती किस पै कोन्या होगी? हैं, मेरी नणद पै गलती होगी, मेरी कूख बांधी उसनै, तो उसनै कह दे तो वा तेरी कूख खोल दे, तेरी बाहण सै, तेरी मानेगी।" बोली, "ठीक सै बेबे, कहूंगी, दिखां मानेगी।" तो चली गई। हैं, आई स्याऊ माता के घर नै गई तो बोली, "ए बेटी, तेरी मौसी आई।" बोली, "पीढ़ा घालो, तेरी मौसी आगी, पीढ़ा घालो।" बोली, "बेबे, पीढ़ा पर तो पाछै बैठूंगी, पहली बेबे वचन भर ले।" बोली, "आए तो इतने दिन में तो आई भी, तू वचन भरांदी आई।" "हाँ बेबे, वचन भराऊंगी बेबे, जरूरी काम सै अपना वचन।" बोली, "एक वचन भरूं, दो वचन भरूं, तीजा वचन भरूं तो नरक कुंड पाऊं।" बोली, "बेबे, नू नू," बोली, "तन्नै उसकी वा कूख बांधी, हैं, नणद पै गलती होगी, गलती तो भगवान भी माफ कर दे, हैं, कोई बात कोनी बेबे, तो माफी तन्नै माफ करनी पड़ेगी, उसकी कूख तो तन्नै खोलणी पड़ेगी, मैं तो वचनां में आगी।" बोली, "आए तो छळ के कान काटगी, हैं, तन्नै बात इसी लागी, तन्नै बाहण इसी लागी, बेबे किमी भी कह, यो काम तो तन्नै करणा ही पड़ेगा।" ठीक सै, पालणे की पालणे में खेलण लागे, आंगण की आंगण में खेलण लागे, कूख खोल दी। कूख खोल दी तो अपने आया वही माता का व्रत, खूब बणो सारे। सासू बोली बांदी नै ले, उसनै दिया, बोले भाई के बागखाणी नै, वो उजमण होए, सवा तक पड़ी होगी, जाके देखा तो उजमण कर राख्या सै, हैं, आजे बाजे बाजै सै खूब, घर में जगमगा हो रह्या सै। जाके बांदी बोली, वा तो उजमण करण लाग रही सै, बोल्या, खूब ढोल बाजै सै खूब, बोल्या, भाई, घर में जगमग जगमग हो रही सै। बोली, आए बांदी, और तो बोली मारे, म्हारै तू बांदी हो के भी मारे। मैं तो बोली, माँ बांदी हो के कोनी मारदी, तू जाके देख ले। ठीक सै बोली, जा सूं, जाके देखा तो साची खूब ढोल बाजै सै, जगमग जगमग हो रही सै घर में, सब क्यां के भंडारे भरे सै अर उजमण हो रहे सै। हैं, सासू तो बहू के पाए पड़ै अर बहू सासू के पाए पड़ै। हे मेरी स्याऊ माता, उसनै सासू बहुआं नै ठूठी सी, सब नै ठूठी। कहाणी सुणदे हुंकारे भरदे, नाम लेंदे तेरा।